ਭਾਗ ਲੱਗੇ ਨੇ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਜੀ। ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਵੀਰ ਜਾ ਰਿਹਾ ਆਪ ਸਹੀ ਹੈ। ਇਹ ਸਾਰਾ ਮੋਟਰ ਇੱਥੇ ਥੋੜੀ ਦੇਰ ਤੱਕ ਮੈਂ ਇੱਕ ਮੇਨ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਪੜ ਜਾਣਾ, ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਾਰਨਾ ਕਾਲ ਸਹੀ है। मेन जगह पे कुछ जी मैं पुछते हैं पे इतने कोई जी नहीं रहते फिरते नहीं। शूटिंग प्लेस वेख लो, शूटिंग प्लेस नहीं ये जजीरा है। इतने बड़े मॉल रौनक लगनियां ने। थोड़ा जिहा टाइम तो बाद शुरू हो गया मट्ठा मट्ठा हुण कम। तो फिर बाद खोल दी सिस्टम नज़र आउणगे की हो